गर्मी झन पूछ, नहाहां कहिके कुआं में एक बाल्टी पानी रखे रहें, थोकन देर बाद आके देखथंव त पानी ह उबलत रहे, भारी गरम। एती पेट भीतरी के पानी ह उबल जात हे, त ते तो कुआं के पानी के बात करत हस। हव यार, भारी गर्मी हे साले ला। कल दोपहर म मैं एक ठी आइसक्रीम पिएंव। अबे, आइसक्रीम पिए नहीं, आइसक्रीम खाए हंव किथे। हहो, जानत हंव बे, फेर आइसक्रीम ह गर्मी के मारे पूरा झोर हो गे रिहिसे, त पिए हंव कइसे करतेंव? चला यार, कुछ ठंडा उंडा खाए जाबो, त गर्मी ह शांत होही जाने। मैं तो पइसा नी धरे हंव भाई। मोरो करा नी हे भाई रे पइसा। अबे, तुमन चिंता काबर करत हा? विमल ह धरे हे पइसा, ना रे? चल बे, मैं कहाँ ले पइसा धरे रइहां? तुमन तो ये साल फूल कस धान बेचे हा, अउ गर्मी धान तको बोए हे तोर बाबू ह। त मैं थोरे धान के पइसा ल पाए हंव, मोर बाबू पाए हे। ते नी जात रहे का ओकर संग म खेत, त नी दे होही तोल पइसा? सब पइसा ल तो मोर बाबू ह धरे हे, मोला थोरे दिही। सारा हो, अतका अतका कन धान बेचे हा, अउ फेर ये दे धान कटाही तहाँ फेर बेचहा। चल, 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 तहीं कुछु खवाबे। नइ धरे हंव बे, एको पइसा नइ हे मोर करा। धरे होही रे, हा, घर म लुका के धरे होही, स्कूल वाला झोला म धरे होही साले हा, एकर बाबू ह एला दे हे। नइ दे हे बे मोला, मोर बाबू ह नइ दे हे कहत हे त। ए, कइसे बाबू ए रे, अतका कन धान बेचे हे, वो एक पइसा नइ दे हे तोला। चल तो चल, मैं हा मांगहां, चल तो तुमन के बंटवारा करवाए लागही लगत हे। हो, सही कहत हे, चल अइसना बाबू करा काय रहिबे रे, तोर बहटा हिस्सा ल मांगबो, अलग खाबे पीबे तें, चल। हिस्सा मांगे जाबो ना, त मोर बाबू ह मोला दू हिस्सा कर दिही, गोड़ कोती ह परछी म, अउ मुड़ी कोती ह अंगना म फेंकाए रही। तुंहर हिस्सा के चक्कर म मैं ह समाज म किस्सा बन के रहि जाहां। आज तोर घर जाबो, या तो तोर बाबू ह पइसा दिही, या तो फेर बांटा दिही। कइसे रे चिंगरी? चुप बे, बांटा मांगे जाबे, साले। तोर कस संगी रहे ले तो बसे बसाए घर ह टूट जाही। अइसना गलत काम हमन नी करन। हाँ, भले तोर घर जाके तोर बाबू के पइसा ल चोरा सकत हन। कहीं एकर बाबू हमन ल पइसा चोरात देख डरही ना, त चारों कोई के पेट ऊपर ले टेक्टर ल रेंगा दिही। अइसना गलत काम नी करन भइया, न बांटा करवान, न पइसा चोरान। त काय करबो? हमन जाबो कलिंदर चोराए बारी म। कइसे मनखे हरव बे तुमन? एक झन कहिथे बांटा मांगे जाबो, एक झन कहिथे पइसा चोराए जाबो, अउ एक झन कहिथे कलिंदर चोराए जाबो। अइसना चोरी हारी वाला काम करबो, त एक दिन जरूर पकड़ाबो। एक दिन जरूर पकड़ाबो कहिथस, त दिन के जाबे नी करन न बे, रात के चल देबो। बे, रात के जाबो त मखना ल धर के ले आबो कलिंदर ए कहिके, नी जान रात बिकाल के। त चला फेर अभी चला नदिया डहर, रखवार मन सुते होही, बढ़िया बनही। उहाँ तक कहाँ जाबे बे, नदिया अब्बड़ दूर हे। कहाँ दूर हे? 2 किलोमीटर भर तो हे। तेकर ले बने तो ई तीर म एक ठा बाड़ी हे, तिहाँ चलथन। ले चल त फेर उहें चल, दूर हे बे चकरी चोट्टा। ए दे बस ई जगह हे, थोकन अउ रेंगे ल लागही। अउ केतेक धुरिहा हे रे? अबे जादा दूर नी हे बे, ई जगह हे दे। ई जगह हे, ई जगह हे कहिके कहाँ तक ले आने हस साला? देख तो, 3 घंटा हो गे हमन ला रेंगत, अभी ले नी पहुँचे हन। अउ कतेक धुरिहा हे? ए दे बस ई जगह हे। साला कुत्ता, मालूम हे कै किलोमीटर आ गे हन? कै किलोमीटर? 10 किलोमीटर। 2 किलोमीटर नदिया ले इहाँ दुरिहा बता के साले 10 किलोमीटर रेंगा दिस हमन ला, अउ अभी ले नी पहुँचे हन। ए दे बस आनेच वाला हे अब। ए दे रे, पहुँच गलेन। चल अब चोराथन। अब का निपोर ला चोराबो? रेंगा रेंगा के इहाँ थको डरे। आड़ ग भूख लागत बे चकरी, देख नान तो एको ठल टोर के। हाँ, त खने ब लागही, जमीन भीतरी जागथे। काला खने ब लागही बे, का जमीन भीतरी जागथे? चुकंदर हे। चुकंदर? तुही मन तो कहे रहा काय, चुकंदर खाए जाबो कहिके। साला कुत्ता भैरा लेके, चुकंदर नी कहे रहेन, कलिंदर कहे रहेन। अरे, कलिंदर कहे रहा, मोला लागिस चुकंदर खाए जाना हे कहिके एती लाए हंव। कलिंदर तो नदिया म मिलही बे। साला 10 किलोमीटर फालतू के रेंगा के इहाँ चुकंदर खवाए नाने हे, देख ले। ले ना यार, अब आगे हन त इला उखाड़ के खा लेथन, भूख तो सब ल लागतेच हे। चला उखाड़ा। ए काय बे? ए तो लहसुन निकलत हे सब हा, चुकंदर कहाँ हे? ए भइगे, उही समय चुकंदर बोआय रिहिसे, त चुकंदर ल उखाड़ के लहसुन ल बो दे रहे काय? देखे बे, ए साला चकरी चोट्टा के चक्कर म झन रहे करा, एला कुछु मालूम फालूम रहे नहीं। चला थोकन अउ आगे म कलिंदर बारी हे, तिहाँ। ओहो, मजा आगे, आज तो फुल कलिंदर खाना हे रे, धरा रे। भारी मिठात हे रे। हो भाई, फुल मिठा हे। ए, कोन रे? कोई नोहे, कोई नोहे गा, हमन हरन, कलिंदर चुराए आए हन। आवत हंव साले हो तुंहर बर लउठी लेके। आज के दिन बहुत खराब रहिस यार। ए साला चकरी चोट्टा के मारे कुछ नी पाएन, न कलिंदर पाएन, न चुकंदर पाएन, न लहसुन पाएन। निमगा पोचली लहसुन रहिस हे। आज के बाद एकर कहे म कहूँ नी जाना हे।